ଯାତ୍ରାର ଅନେକ ଅନେକ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ଶୁଭକାମନା ଜଣାଏ। ଆଉ ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ ବିଜୟ ଯାତ୍ରା ପ୍ରସେସିଅନରେ। ତ ଆମ ମଣ୍ଡଳୀର ସମସ୍ତେ ଯାଉଛୁ। ତାପରେ ଆମର ଗାଁରେ ଯେତିକି ଚର୍ଚ୍ଚ ଅଛି ସବୁ ଚର୍ଚ୍ଚର ଲୋକମାନେ ମିଶିକି स्वर्गस्थ पिता तुम नाम पवित्र बोली मान्य हेउ हे मान्य हे स्वर्गीय पिता तुम पवित्र नाम रे राज्य आसु हे राज्य आसु सदा प्रभु विचार सबु कलसा हृदय मो भरि दे से स्वर्गीय धन सदा प्रभु विचार सबु कलसा तुमरी राज आसु तुमरी मान